नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। किरण साहू सीजी व्लॉग्स में आप सबको संगवारी मन के स्वागत हे। तो आज मैं हा बनाने वाला हूँ जिमी कांदा के सब्जी। जिमी कांदा के सब्जी ला मैं बनाए रहे हूँ, तो मैं सोचे हूँ एकर भी एक रेसिपी मैं हा आप मन के साथ शेयर कर दूँ, जेकर से मैं कइसे बनात हूँ तेन ला आप मन भी देखो, अउ आप मन भी एक बार ट्राई करके जरूर देखो संगवारी हो। वैसे तो खट्टा में बनाए जाथे जिमी कांदा ला, लेकिन मैं हा मसलहा बनात हूँ। तो ये देखो, कढ़ाई ला मैं चढ़ा डले रहे हूँ, तेल गरम हो गए हे। तो मैं जिमी कांदा ला सबसे पहली तल के निकालहूँ। तो एला सबेरे जिमी कांदा ला सबसे पहली उबाल डरे रहे संगवारी हो, सबेरे कन जिमी कांदा ल उबाल के ना, काट के धूप में 2-3 घंटा के लिए, ज़्यादा नहीं सुखाए बर रहे, ज़्यादा सुखाबे तो खड़खड़ ले हो जाथे। तो 2-3 घंटा के लिए बस धूप में थोड़ा से ओकर पानी जैसे सूख जाए ना, बस उतना ही के लिए कर देथन। तो ये देखो, मैं तल डरे हूँ जिमी कांदा ला, पहली एक बार तल के निकाले हूँ, अब ये दूसरइया डाले हूँ। और देखो, मतलब ना, ऐसी लाल के होत ले तलबे ना, तो जिमी कांदा के सब्जी ना एक नंबर लगथे स्वाद को, अउ बहुत ही अच्छा लगथे। और जो खुजलाथे ना, जिमी कांदा ला खाबे तो खुजलाए टाइप से लगथे जीभ में, तो वो भी नहीं लगे। तो जिमी कांदा ला सबसे मेन ये रथे कि तलना ओला, अउ पेस्ट मैं बना ले हूँ। देखो सीधा, तो एक टमाटर के पेस्ट हे, अउ ये अदरक, लहसुन अउ प्याज के पेस्ट हरे। तीनों ला मैं एक साथ ही पीस लेथों संगवारी हो, अलग-अलग नहीं करों। का बोलथे, प्याज, अदरक अउ लहसुन ला तीनों ला एक साथ ही पीस लेथों। तो लगभग ये देखो, मोर जिमी कांदा हा दूसरइया में भी तल के तला गे हे। अब एला मैं हा एक ठो प्लेट में निकालत हेबो। तो ये देखो, फाइनली मैं हा मतलब तल के निकाल रहे हूँ। अउ फिर ओकर बाद तेल वगैरह नहीं डालों, जो तेल बचे रथे बस वही में जीरा सरसों के फोरन डाले हूँ। ओकर बाद फिर मैं हा अदरक लहसुन वाले जो पेस्ट हे ना, ये देखो, ये वाले अदरक लहसुन वाले पेस्ट ला डाले हूँ। तेल अच्छा से रहिथे तो ये देखो, फिर एला ना अच्छा से भुंजान दू संगवारी हो, काबर कि ना सबसे मेन तो यही रथे ना, मसाला जब तक अच्छा से नहीं भुंजा रहे ना, तब तक सब्जी के स्वाद अच्छा नहीं लगे। कई बार का है, हड़बड़ी में थोड़ा बहुत भून दी तो फिर वो मसलइन मसलइन लगथे। तो ये देखो, पेस्ट ला डाले हूँ, ओकर बाद मतलब ओला धो के अउ डाले हूँ, जो थोड़ा बहुत ओम लगे हुए रथे ना ओला। अउ एमे ना का बोलथे, बहुत अच्छा से भूंजबे मसाला ना तो ही अच्छा लगथे, बाकी ऐसे ना या तो स्वाद अच्छा नहीं लगे या तो जिमी कांदा ना मुंह में बहुत खुजलाथे। तो ये मेर गैस के आंच ला थोड़ा से कम कर दे हूँ मैं हा। अब ये देखो, लगभग 10 मिनट भूंजे के बाद फिर तेल छोड़ दे हे। मतलब अगर मसाला में तेल छोड़ना स्टार्ट हो गए ना, तो आप मन समझ सकते हो, समझ जाओ कि मसाला ह भुंजा गे हे, है ना। तो मसाला लगभग भुंजा गे हे, थोड़ा से अउ भूंज लेथों मैं ह। अउ ढक के भूंजबे ना संगवारी हो, तो मसाला बहुत अच्छा भुंजाथे। तो ये देखो, लगभग मोर मसाला जो अदरक लहसुन वाले पेस्ट रहिस ना, अदरक लहसुन अउ प्याज वाले जो पेस्ट रहिस हे, वो लगभग भुंजा गे हे। अब एकर बाद मैं ह डालहूँ मसाला ला, मतलब हल्दी, धनिया, मिर्ची ला। ये देखो, हल्दी अउ धनिया, मिर्ची। मैं ज़्यादा कुछ मसाला के यूज़ नहीं करे हूँ संगवारी हो, मैं नॉर्मल से, सादा सिंपल से बना हूँ। तो आप मन भी बना के देखू, कमेंट करके जरूर बताहू बना हो कि नहीं, अउ कैसे बनिस हे तहू ला बताहू, ठीक है। तो ये देखो मिर्ची अउ ये सब चीज़ ला अपन स्वाद अनुसार डालू संगवारी हो। मोला जैसे, मतलब हमर घर में जैसे खाथे वैसे टाइप में बना हूँ मैं हा। तो हमर घर थोड़ा से अइसन सब्जी ला हल्का से तीखा खाना पसंद करथे ना, चुच्चुर वाले, तो मैं हा थोड़ा से मिर्ची ला ज़्यादा कर दे हूँ। अउ अइसन सब्जी में मसाला वाले अगर बनात हो ना संगवारी हो, तो मसाला थोड़ा ज़्यादा रथे ना, तभी अच्छा लगथे, है ना। तो देखो, मसाला ला भूंजूँ, अउ एला भी कम से कम 10-15 मिनट भूंजथों मैं। मसाला ला अच्छा से भूंजथों तो ही मोला अच्छा लगथे। अब आप मन कैसे टाइप में भूंजथो अउ कतना तेल खाथो, कतना नमक मिर्ची खाथो, ये सब आप मन के ऊपर डिपेंड करथे। तो आप मन ह एला अपन हिसाब से भूंजो, ठीक है। तो ये देखो, मोर मसाला कतना अच्छा मतलब बन के तैयार हो गए हे। मसाला मस्त भुंजा गे हे। थोड़ा से एला अउ भूंजहूँ संगवारी हो, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ देखो मैं कैसे बनात हों तेन ला। हाँ, ये देखो संगवारी हो, लगभग मोर मसाला ह भुंजा गे हे। अउ मैं ना तब तक भूनथों जब तक मोला खुद नहीं लगे कि हाँ, अब अगला ला डालना है, मसाला ला डालना है, ऐसे करके थोड़ा से अच्छा से, अउ थोड़ा ना ब्राउन ब्राउन दिखथे ना तो ज़्यादा अच्छा लगथे। ये देखो, थोड़ा ब्राउन ब्राउन दिखत रहिस ना, अउ ब्राउन दिखे के बाद फिर मैं हा टमाटर जो पीसे रहे हों, टमाटर के पेस्ट ओला डाले हों। तो एला भी बहुत अच्छा से भूंजना है। तो ये देखो, टमाटर ला मैं डाल दे हों, अउ टमाटर ला डाले के बाद भी अच्छा से भूंजना है। अउ टमाटर ला डाले के बाद थोड़ा से टिफिन में उरी गे रहिस ना, ओला भी धो के डाल दे हूँ। ओकर बाद गैस के आंच ला थोड़ा से ज़्यादा कर दो, ताकि जल्दी से वो मसाला ह सोख ले पानी ला। ओकर बाद फिर अच्छा से भुंजाए। देखो, मैं गैस के फ्लेम ला ना थोड़ा से बढ़ाए हेवंव। फिर ढक के थोड़ा देर, 5-10 मिनट फिर से ओला पकाहूँ मैं ह, भूंजहूँ। तो इसी तरह से जिमी कांदा ल बनाबे तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और ठंडी के दिन में का हे, सर्दी खांसी पकड़े रथे ना, तो मसलहा ही बना लेथन। खट्टा में तो ज़्यादा नहीं बना पान, काबर लइका लोग मन भी खाथे तो सर्दी वर्दी पकड़ लेथे, तेकर वजह से। तो ये देखो कतना सुंदर दिखे लग जथे, और बने के बाद तो स्वाद बहुत अच्छा लगथे। तो आप मन एक बार ट्राई करके जरूर देखहू इस तरह से बनाए के। बहुत ही सिंपल तरीका हे संगवारी हो, एमे समय भी उतना नहीं लगे। ये देखो मोर मसाला लगभग भुंजा गे हे, अउ ये देखो मैं फिर से चलात हूँ। तो लगभग थोड़ा से ब्राउन ब्राउन हो जाही ना, ओकर बाद फिर मैं ह थोड़ा से अउ भूंजहूँ, ओकर बाद फिर मैं ह नमक वगैरह ला डालहूँ। तो मैं नमक ला तो मसाला में ही डाल देथों संगवारी हो, ताकि अउ थोड़ा से अच्छा से भुंजा जाए और थोड़ा से पानी भी छोड़थे एकर वजह से। तो देखो मैं ह कइसे बनात हों तेन ला। ये देखो, अच्छा से भुंजा भी गे हे। अउ आप मन कइसे बनाथो जिमी कांदा ला, तहू ला मोला कमेंट करके जरूर बताहू। अइसने बनाथो कि आप मन दूसरा तरीका से बनाथो। अउ मसलहा जिमी कांदा ला तो हमन अइसने ही बनाथन। अउ खट्टा वाले जिमी कांदा ला तो नॉर्मल ही बनाथन। ओकर भी अगर आप मन कमेंट करके बोलहू, त खट्टा वाले जिमी कांदा के भी मैं रेसिपी जरूर डालहूँ। ठीक है, तो ये देखो, नमक डाल चुके हों अउ मोर मसाला लगभग भुंज चुके हे। अब मसाला भुंजा गे हे, तो मैं एकरे ऊपर में जिमी कांदा ला भी डाल दूँ। काबर कि संगवारी हो, मसाला में ही जिमी कांदा ला डालबे ना, तो ओकर नमक जो है ना, वो जिमी कांदा में भी पूरा फैलथे, तो ज़्यादा अच्छा लगथे। अइसन में ना, वो पानी करके डालबे ना, तो फिर ऐसे लगथे मसाला जिमी कांदा में, नमक ह जिमी कांदा में अच्छा से नहीं होहे करके। तो देखो, लगभग 2 मिनट से ज़्यादा नहीं चलाना है संगवारी हो, बस 2 या 5 मिनट, मतलब मसाला सन में भूंजना है ओला, ताकि नमक ह अउ मसाला ह जिमी कांदा में अच्छा से मिक्स हो जाए। अउ थोड़ा से ढक दूहू, ताकि ढके से ना जो भाप में ना पूरा सब्जी में मसाला मन अच्छा से मिक्स हो जाथे। तो ये देखो, पूरा मिक्स हो गए हे। अब एक दो बार चम्मच ला चलाए के बाद फिर मैं ह एमे पानी डाल दूहूँ। तो आप मन ला कइसे लगिस हे, एला जरूर बताहू आप मन कमेंट करके। अउ भी सब्जी मन के रेसिपी अगर आप मन ला चाहिए रही तो बोलहू जरूर, मैं जरूर से बनाहूँ। तो कमेंट करके जरूर बताए करो संगवारी हो कि कइसे लगिस हे, का लगिस हे तेन ला, तभे तो मोला पता चलही, है नी, कि हाँ, मोर वीडियो अच्छा लगत हे कि नहीं लगत हे, इसे करके। तो ये देखो, मैं फाइनली पानी डाल दे हूँ। तो पानी ला आप मन अपन हिसाब से डालहू कि सब्जी ला कतना रखना है। वैसे तो जिमी कांदा ह उसनाए रथे, यानी कि उबले हुए रथे, तो ज़्यादा समय नहीं लगे। तो ये देखो, सब्जी मोर बन चुके हे। अउ डबकत हे, थोड़ा से अउ डबकाहूँ। ओकर बाद थोड़ा से एमे ना रसा रही, तभे बंद करहू संगवारी हो गैस ला, काबर कि जिमी कांदा बहुत ज़्यादा रसा सोखथे। तो ये देखो, फाइनली मोर सब्जी बन गे हे। तो कइसे लगिस तेन ला बताहू।